सरपंच साहब, जेह्ड़ा कार्यक्रम एह् बैक टू the village थुआढ़े इत्थै पंचायत च बी आयोजित कीता गेआ ऐ, तुसें केह् लगदा ऐ आने आह्ले समें च क्या अच्छे दिन आङन, एह्दे कन्नै दुर्दशा बदलगी ग्रामीण इलाकें दी? सर, एह् जेह्ड़ा गवर्नर साहब दा, बड़े अस आभारी आं, जेह्ड़ा एह् स्टैप चुक्केआ ऐ। एह् अज्ज गरीब लोकें दी जेह्ड़ी समस्या ऐ, ओह् इक ऑफिसर ने सुनी ऐ। अगर एह् जेह्ड़ा अज्ज एह् ऑफिसर लिखियै जा दे न, अगर इस लाइन उप्पर कम्म होएगा, ते में कहना कि पूरी पंचायत दी केह्, पूरा साढ़ा बिश्नाह ब्लाक, पूरा जिन्ना बी पूरा जम्मू कश्मीर च एह् कम्म होआ दा ऐ, ओह्दे कन्नै पूरा गै चेंज होई जाग। मगर चलङन ते, अगर नेईं चलङन ते अग्गें आंगर फिर कुछ बी निं ऐ। बस। थुआढ़ी पंचायत दे लोकें केह् केह् समस्या जेह्ड़ी बड़ी सारी दस्सी? साढ़े पंचायत दी सब तों बड्डी समस्या जेह्ड़ी ही, ओह् रोड ऐ। एह् तू केसी मोड़ तू झंग, और इलैक्ट्रिसिटी दी सब तों ज़्यादा, और नैह्र दी जेह्ड़ी ऐ, अज्ज एह् नैह्र साढ़ी टुट्टी गेदी ऐ, ना निकली दी ऐ, एह्दे कन्नै जिमींदार बहुत ज़्यादा दुखी ऐ। सब तों बड्डियां प्राब्लमां एह् साढ़ियां त्रै ऐ। हां जी। लगदा फिर कागजें कोला बाह्र जे कम्म होग ते फिर? बिल्कुल, जेह्ड़े आए दे न ऑफिसर, एह् ते सानूं पूरा विश्वास देआ दे न कि एह् जेह्ड़े न, थुआढ़ा बड़ी जल्दी इस कम्मै उप्पर कम्म बड़ी जल्दी निकलेगा। लगदा तुहानू एह् जेह्ड़ा प्रोग्राम ऐ, एह्दे कन्नै ग्राएं दी जेह्ड़ी दुर्दशा ऐ, बदलग? दुर्दशा ते नहीं बदलग, लेकिन इक ऐ भी जेह्ड़ा एह् कैंसर ऐ, एह् थोह्ड़ा घट्ट होग, क्योंकि जिन्ने चिर इ'नें फीडबैक मिलदी रौह्ग, जि'यां बीडीओ साहब ने एह् गल्ल आखी ऐ, एह् लोकें गी अवेयरनेस दित्ती ऐ भी थुआढ़े जेह्ड़े बुनियादी हकूक न, ओह् केह् न। लेकिन मिगी लगदा ऐ भी एह् जेह्ड़े कैंप जेह्ड़े न, ओह् 3 म्हीने बाद, 6 म्हीने बाद लगवाए जाने चाहिदे, ताकि इ'नेंगी पता लग्गा भी जेह्ड़े उस कैंप दे बिच जो किश इ'नें रेजोल्यूशन पास कीते, क्या उं'दे पर इंप्लीमेंटेशन जेह्ड़ी ऐ सरकार दी, ओह् केह् होई ऐ, तां ते लोकें गी पता बी लग्गे। और इ'यां अगर मतलब उप्परा गवर्नर साहब दे हुक्म कन्नै अगर एह् लोक आए बी हैन जां लोकें इंटरस्ट बाद च कीता, लेकिन ग्राउंड दे उप्पर अगर कम्म होन ते लोक इस चीज गी समझङन। तुस आखदे ओ कि कागजें कोला अग्गें कार्रवाई होग ते फिर बदलग? दिक्खो, कागजी कार्रवाई जेह्ड़ी ऐ, ओह् दफ्तरें च रेही जंदी, लेकिन अस दिक्खने आं भई प्रैक्टिकली एह्दे पर अमल दरामद जेह्ड़ा, ओह् किन्ना कु'र होंदा ऐ। और बड़े अज्ज ठीक आं, क्योंकि अज्ज मुख्तलिफ 21 डिपार्टमेंट साढ़े जेह्ड़े पंचायती राज एक्ट 1998, पंचायती राज एक्ट 1999 बनेआ, रियासत जम्मू कश्मीर दा एह् रूरल डेवलपमेंट दा साढ़ा अपना इक आइन ऐ, ओह्दे च 21 डिपार्टमेंट जेह्ड़े न, ओह्दे च इन्वाल्व न, जेह्ड़े ग्राएं दी सतह पर देहातें गी उप्पर लेई जाने वास्तै 21 डिपार्टमेंट इसदी मदद करदे न। इस वास्तै इ'नें जिन्ने बी डिपार्टमेंट न, अज्ज उ'नेंगी एह्दे च इन्वाल्व कीता। बकायदा एह्दा इक मैनीफेस्टो जेह्ड़ा गवर्नर साहब ने, जेह्ड़े बी 4500 पंचैतां न रियासत जम्मू कश्मीर च, और 4500 गै इ'नें ए क्लास गजटेड अफसर जेह्ड़े न, ओह् तैनात कीते दे न, ते लोकें दे अंदर केह् मुश्कलातां न। इरीगेशन मैह्कमे दा अपना एक्ट ऐ, पीडब्ल्यूडी दा अपना ऐ, इरीगेशन इंदा इलैक्ट्रिशियन डिपार्टमेंट दा अपना ऐ, फूड सप्लाई दा अपना ऐ, रेवन्यू दा अपना ऐ, एह् शीप एंड एनिमल हसबैंड्री दा अपना ऐ, क्योंकि बड़े डिपार्टमेंट एह्दे इन्वाल्व न। अस एह् गल्ल चाह्न्ने आं भई 21 पर अमल निं होआ, लेकिन 11 पर बी करी ओड़न ते अस फिर बी बड़े खुश आं।